अस्सलाम वालेकुम। अॼु असीं डिस्कस कंदासीं स्मॉल इंटेस्टाइन जे बारे में, जेको असांजे एलिमेंट्री कैनाल सां ताल्लुक़ु रखंदड़ हिकिड़ो अहम आर्गन आहे, अहम हिसो आहे, जेको डाइजेशन ऐं एब्जॉर्प्शन में हेल्प कराईंदो आहे। अचो त हिन जा कुझु फीचर्स ॾिसूं था। सभ खां पहिरीं स्मॉल इंटेस्टाइन जंहिंखे असीं नंढो आंडो चवंदा आहियूं, इहो असांजे स्टमक खां बाद में नेक्स्ट पार्ट हूंदो आहे। स्मॉल इंटेस्टाइन इज़ अबाउट 6 मीटर्स लॉन्ग एंड 2.5 सेंटीमीटर वाइड। असांजो जेको स्मॉल इंटेस्टाइन हूंदो आहे उहो 6 मीटर डिघो हूंदो आहे ऐं 2.5 सेंटीमीटर इहो वाइड हूंदो आहे, मतिलबु वेकिरो हूंदो आहे। 6 मीटर डिघो ऐं 2.5 सेंटीमीटर वाइड हूंदो आहे। इहो रिसीव कंदो आहे कॉमन बाइल डक्ट एंड पेनक्रियाटिक डक्ट। डक्ट छा हूंदा आहिनि? इहे ॿ रस्ता हूंदा आहिनि, जीअं असांजी ब्लड असांजी आर्टरीज़ ऐं वीन जे ज़रिए हिकु हंधि खां ॿिए हंधि वेंदी आहे। ईअं ई जेको बाइल मां बाइल जूस हूंदो आहे उहो बाइल डक्ट जे ज़रिए ईंदो आहे, ऐं पेनक्रियास मां पेनक्रियाटिक जूस हूंदो आहे जेको पेनक्रियाटिक डक्ट जे ज़रिए ईंदो आहे। असीं बाइल ऐं गैस्ट्रिक जूसिस जे बारे में अॻु में डिस्कस करे आया हुआसीं, ऐं बाक़ी पेनक्रियाटिक जूस खे डिस्कस करे था छॾियूं। त बाइल डक्ट ऐं पेनक्रियाटिक डक्ट ॿई अची स्मॉल इंटेस्टाइन में ऐं बाइल डक्ट जे ज़रिए ईंदा आहिनि। मतिलबु बाइल जूस बाइल डक्ट जे ज़रिए ईंदो आहे ऐं पेनक्रियाटिक जूस पेनक्रियाटिक डक्ट जे ज़रिए ईंदो आहे। स्मॉल इंटेस्टाइन प्ले इम्पोर्टेंट रोल इन डाइजेशन एंड एब्जॉर्प्शन। जेको असांजो नंढो आंडो हूंदो आहे उनजो अहम रोल हूंदो आहे असांजी डाइजेशन ऐं एब्जॉर्प्शन जी। जेको फूड असांजो हूंदो आहे उनजी डाइजेशन ऐं एब्जॉर्प्शन जेको आहे असांजे स्मॉल इंटेस्टाइन में पिणु थींदी आहे। अॻु में असांजी कुझु डाइजेशन जेको आहे हुन में स्टमक में थी, उनखां बाद में जेको स्टमक हूंदो आहे उहो फूड जेको हूंदो आहे क़ाइमु उहो पुश करे छॾींदो आहे ॿिए हिसे में, जंहिंखे असीं चवंदा आहियूं स्मॉल इंटेस्टाइन। स्मॉल इंटेस्टाइन खे ॾिठो वञे त स्मॉल इंटेस्टाइन में असांजा 3 पार्ट्स हूंदा आहिनि। इहो डिवाइड थियल हूंदो आहे 3 हिसनि में। ड्यूडेनियम इन जो फर्स्ट पार्ट हूंदो आहे, ऐं ॿिए नंबर ते जिजिनियम हूंदो आहे, ऐं 3 नंबर ते इलियम हूंदो आहे। त इहे नया 3 पार्ट्स आहिनि स्मॉल इंटेस्टाइन जा। सभ खां पहिरीं ॾिसूं था ड्यूडेनियम खे। इट इज़ द फर्स्ट पार्ट ऑफ स्मॉल इंटेस्टाइन एंड स्मॉलेस्ट पार्ट। इहो स्मॉल इंटेस्टाइन जो पहिरियों पार्ट आहे ड्यूडेनियम, ऐं नंढे में नंढो पार्ट आहे। मतिलबु ॿिया जेके 2 पार्ट्स आहिनि जिजिनियम ऐं इलियम उहे साइज़ में वॾा आहिनि, पर ड्यूडेनियम जेको हूंदो आहे उहो नंढे में नंढो आहे। इट इज़ अबाउट 30 सेंटीमीटर्स लॉन्ग, ऐं हिनजी जेका साइज़ आहे उहा 3 सेंटीमीटर थींदी आहे, 3 सेंटीमीटर डिघो थींदो आहे। ऐं इहो रिसीव कंदो आहे पेनक्रियाटिक डक्ट एंड बाइल डक्ट, जेके हेल्प कराईंदा आहिनि डाइजेशन में। पेनक्रियाटिक जूस जेको हूंदो आहे उहो पेनक्रियास हिकिड़ो ग्लैंड आहे, उन पेनक्रियास मां रिलीज़ थींदो आहे, ऐं उन मां रिलीज़ थी करे असांजे स्मॉल इंटेस्टाइन जे फर्स्ट पार्ट ड्यूडेनियम ताईं पुॼंदो आहे पेनक्रियाटिक डक्ट जे ज़रिए। डक्ट हिकिड़ो हुनजो रस्तो हूंदो आहे जंहिंजे ज़रिए उहो पेनक्रियाटिक जूस ईंदो आहे, ऐं पेनक्रियाटिक जूस में पिणु एंज़ाइम्स हूंदा आहिनि। असां पढ़ी आया आहियूं त गैस्ट्रिक जूस ऐं पेनक्रियाटिक जूस ॿिन्ही में एंज़ाइम हूंदा, बाक़ी बाइल जूस में कंहिं बि क़िस्म जो एंज़ाइम न हूंदो। त पेनक्रियाटिक डक्ट जे ज़रिए पेनक्रियाटिक जूस ईंदो आहे, ऐं बाइल डक्ट जे ज़रिए बाइल जूस ईंदो आहे, जेके अची ड्यूडेनियम वारे हिसे में पुॼंदा आहिनि। छाकाणि जो जेको असांजो फूड हूंदो आहे क़ाइम जी सूरत में स्टमक खां पुश आउट कयो वेंदो आहे असांजे स्मॉल इंटेस्टाइन ॾे वधीक डाइजेशन जे लाइ, ऐं इहो क्रीमी फूड हूंदो आहे, क्रीमी सॉल्यूशन जी सूरत में हूंदो आहे, जेको असांजे स्मॉल इंटेस्टाइन में ईंदो आहे, ऐं उते हिनजी मज़ीद डाइजेशन थींदी आहे। एमल्सिफिकेशन ऑफ फैट आल्सो ऑकर इन द ड्यूडेनियम। एमल्सिफिकेशन ऑफ फैट बि असां अॻु में ॾिसी आया हुआसीं त एमल्सिफिकेशन ऑफ फैट हिकिड़ो अहम प्रोसेस आहे जंहिंमें फैट जी डाइजेशन थींदी आहे। छो जो फैट जेको हूंदो आहे उहो असांजो आसानी सां डाइजेस्ट न थी सघंदो आहे, पोइ तंहिंजे करे पहिरियों फैट खे कॉम्प्लेक्स खां सिंपल फॉर्म में तब्दील कयो वेंदो आहे, जंहिंखे एमल्सिफिकेशन ऑफ फैट चवंदा आहियूं, ऐं इहो प्रोसेस थींदो आहे बाइल जूसिस जी मदद सां। मतिलबु जेको असांजो ड्यूडेनियम आहे उहो फर्स्ट पार्ट आहे, स्मॉलेस्ट पार्ट आहे, 3 सेंटीमीटर डिघो आहे। पेनक्रियाटिक डक्ट जे ज़रिए पेनक्रियाटिक जूस रिसीव कंदो आहे, ऐं बाइल डक्ट जे ज़रिए बाइल जूस रिसीव कंदो आहे, ऐं इहे ॿई जूसिस हेल्प कराईंदा आहिनि डाइजेशन में फूड जी। एमल्सिफिकेशन में बि तमामु अहम रोल अदा कंदो आहे ड्यूडेनियम। उनखां बाद में पेनक्रियाटिक जूस छा हूंदो आहे? पेनक्रियाटिक जूस इज़ सीक्रेटेड बाय पेनक्रियाज। पेनक्रियाटिक जेको जूस आहे उहो पेनक्रियाज हिकिड़ो ग्लैंड आहे असांजे स्टमक जे भरिसां, लिवर जे भरिसां मौजूदु हूंदो आहे असांजी एब्डामिन कैविटीअ में। उहो रिलीज़ कंदो आहे, ऐं उन में हूंदा छा आहिनि? एंज़ाइम हूंदा आहिनि। एंज़ाइम कहिड़ा? ट्रिप्सिन, काइमोट्रिप्सिन, अमाइलेज़ एंड लिपेज़। इहे 4 क़िस्म जा एंज़ाइम हूंदा आहिनि जेके लिपिड्स, प्रोटीन्स, कार्बोहाइड्रेट्स वग़ैरह जी डाइजेशन कराइण में हेल्प कंदा आहिनि। जिजिनियम उन खां बाद में जेको सेकंड पार्ट हूंदो आहे असांजे स्मॉल इंटेस्टाइन जो, उहो हूंदो आहे जिजिनियम। नेक्स्ट पार्ट ऑफ स्मॉल इंटेस्टाइन इज़ जिजिनियम विच इज़ अबाउट 2.4 मीटर्स लॉन्ग। ड्यूडेनियम खां पोइ जेको जिजिनियम वारो हिसो हूंदो आहे उहो 2.4 मीटर डिघो हूंदो आहे, ऐं इहो स्मॉल इंटेस्टाइन जो सेकंड नंबर ते हिसो आहे। द डाइजेशन ऑफ फूड कंप्लीटेड इन जिजिनियम विद द हेल्प ऑफ एंज़ाइम। एंज़ाइम्स जी मदद सां जेका डाइजेशन आहे फूड जी उहा कंप्लीट कई वेंदी आहे जिजिनियम वारे हिसे में। मतिलबु जेका असांजी स्मॉल इंटेस्टाइन में डाइजेशन थींदी आहे उहा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एंज़ाइम जी मदद सां थींदी आहे। उन में जेके एंज़ाइम मौजूदु हूंदा आहिनि उहे माल्टेज़, सक्रेज़,
लैक्टेज एंड पेप्टाइडेज हूंदा आहिनि जेके पंहिंजो पंहिंजो फंक्शन कंदा आहिनि ऐं डाइजेशन में हेल्प कराईंदा आहिनि। हेयर हाइड्रोलाइसिस ऑफ कार्बोहाइड्रेट इज़ अकर विथ अमाइनो एसिड्स सां गॾोगॾु जेके कार्बोहाइड्रेट हूंदा आहिनि उन्हनि जी बि जेका हाइड्रोलाइसिस थींदी आहे भञणु थींदी आहे उहा असांजी जिजूनियम वारे हिसे में थींदी आहे। ऐं न्यूक्लियोटाइडेज हिकिड़ो असांखे एंज़ाइम पिणु मिलंदो आहे जिजूनियम वारे हिसे में जेको न्यूक्लियोटाइड्स खे कन्वर्ट कंदो आहे न्यूक्लियोसाइड्स में। सही आहे। त जिजूनियम जा जेके कम हुया उहे इहे आहिनि त सभ खां पहिरियों एंज़ाइमेटिक जेका डाइजेशन हूंदी उहा हिते कंप्लीट कई वेंदी जिजूनियम वारे हिसे में। इहो सेकंड नंबर ते मौजूदु हिसो आहे असांजे स्मॉल इंटेस्टाइन जो 2.4 मीटर्स डिघो आहे। ऐं हाइड्रोलाइसिस जेका थींदी आहे कार्बोहाइड्रेट्स जी ऐं अमाइनो एसिड्स जी उहा पिणु हिते कई वेंदी आहे। इन में जेके एंज़ाइम्स हूंदा आहिनि उहे माल्टेज सक्रेज लैक्टेज पेप्टाइडेज पिणु मौजूदु हूंदा आहिनि। ऐं न्यूक्लियोटाइडेज एंज़ाइम पिणु मौजूदु हूंदो आहे जेको न्यूक्लियोटाइड्स खे न्यूक्लियोसाइड में तब्दील कंदो आहे। त इहे फंक्शन हुया जुजूनियम जा। हिन जुजूनियम खां बाद में जेको अहम असांजो ऐं लास्ट पार्ट ईंदो आहे स्मॉल इंटेस्टाइन जो उहो हूंदो आहे इलियम। इलियम इज़ लास्ट पार्ट विच इज़ अबाउट 3.6 मीटर्स लॉन्ग। वॾे में वॾो जेको पार्ट आहे उहो असांजो इलियम आहे स्मॉल इंटेस्टाइन जो जेको तक़रीबन 3.6 मीटर डिघो हूंदो आहे। असांजो जेको जिजूनियम हुयो उहो 2.4 मीटर्स डिघो हुयो ऐं हे 3.6 मीटर्स लॉन्ग आहे। ऐं इट रिसीव डायल्यूटेड फूड विच इज़ इन सॉल्यूशन फार्म। इहो जेको रिसीव कंदो आहे खाधो इलियम उहो सॉल्यूशन वारे फार्म में रिसीव कंदो आहे छाकाणि हुन में पेनक्रियाटिक जूस मिक्स हूंदो आहे बाइल जूस मिक्स हूंदो आहे ऐं इहो खाधो अॻु में ई क़ाइम जी सूरत में ईंदो आहे। त इहो कंप्लीट डाइजेशन थियण सां गॾु जॾहिं असांजे जुजूनियम में डाइजेशन कंप्लीट थींदी आहे त उते इहो जेको फूड हूंदो आहे क़ाइमु उहो हिकिड़े कंप्लीट सॉल्यूशन जे फार्म में हिकु मुकमल छिटे सॉल्यूशन जे फार्म में डाइल्यूट सॉल्यूशन जे फार्म में कन्वर्ट कयो वेंदो आहे इलियम वारे हिसे में मोकिलियो वेंदो आहे। मतिलबु जॾहिं इलियम में खाधो पुॼंदो त उहो डाइल्यूटेड हूंदो पाणीअ सां छिड्रो थियल हूंदो घणो। इट आल्सो कंटेन फिंगर लाइक प्रोजेक्शंस विलाई रिचली सप्लाइड विद ब्लड कैपिलरीज हेल्प इन एब्जॉर्प्शन ऑफ न्यूट्रिएंट्स फ्राम फूड इन टू ब्लड। ऐं इन सां गॾोगॾु इन में हूंदियूं आहिनि मौजूदु फिंगर लाइक प्रोजेक्शंस जिन खे असीं चवंदा आहियूं विलाई। विलाई जो तमामु अहम रोल आहे असांजो एब्जॉर्प्शन में जेके न्यूट्रिएंट्स हूंदा आहिनि असांजे खाधे में मौजूदु जिनजी असां डाइजेशन कंदा आहियूं जिन खे हासिलु करण जे लाइ फूड खे टोड़ींदा आहियूं उहे जेके असांजा न्यूट्रिएंट्स हूंदा आहिनि उहे आसानीअ सां डाइजेस्ट उहे एब्ज़ॉर्ब न थी सघंदा। इन जे करे उन्हनि जी जेका एब्ज़ॉर्प्शन आहे उहा विलाई जे ज़रिए कई वेंदी आहे। इहे विलाई पिणु असांजा इलियम में मौजूदु हूंदा आहिनि। मतिलबु जेको ड्यूटीनियम आहे ऐं जुजूनियम आहे उहो डाइजेशन कराईंदो खाधे जी ऐं इलियम जेको टियों हिसो आहे ऐं वॾे में वॾो हिसो आहे असांजे स्मॉल इंटेस्टाइन जो उनजो फंक्शन इहो हूंदो आहे ऐं त इन में मौजूदु हूंदा आहिनि विलाई जेके एब्ज़ॉर्प्शन कराईंदा आहिनि मतिलबु 2 हिसा असांजा डाइजेशन पिया कराइनि ऐं थर्ड पार्ट जेको इलियम हूंदो आहे स्मॉल इंटेस्टाइन जो उहो एब्ज़ॉर्प्शन कराईंदो आहे असांजे न्यूट्रिएंट्स जी। उहे जेके न्यूट्रिएंट्स आहिनि उहे एब्ज़ॉर्ब थींदा आहिनि विलाई में जिन खे फिंगर लाइक प्रोजेक्शंस चवंदा आहियूं। उन्हनि में इहा एबिलिटी इन करे हूंदी आहे त उहे रिचली सप्लाइड हूंदा आहिनि ब्लड कैपिलरीज़ सां जंहिंजे करे उन्हनि में इहा एबिलिटी हूंदी आहे त फूड न्यूट्रिएंट्स खे डायरेक्टली एब्ज़ॉर्ब कनि ऐं उन्हनि खे ब्लड में मोकिलींदा आहिनि। उहे जेके विलाई हूंदियूं आहिनि उन्हनि जी मदद सां ई इहो पॉसिबल आहे। ऐं विलाई जेके हूंदियूं आहिनि उहे रिलैक्स ऐं कॉन्ट्रैक्ट थी सघंदियूं आहिनि। उन रिलैक्स ऐं कॉन्ट्रैक्ट जी एबिलिटीअ जे करे ई उहे छा कंदियूं आहिनि फूड खे पंहिंजी तरफ़ पुश कंदियूं आहिनि पुश आउट कंदियूं आहिनि ऐं जंहिंजे करे उहे एब्ज़ॉर्प्शन करे सघंदियूं आहिनि न्यूट्रिएंट्स जी। त इहो स्मॉल इंटेस्टाइन जंहिंजा 3 अहम हिसा हुया ऐं उन्हनि टिनी हिसनि जा पंहिंजा पंहिंजा फंक्शन्स हुया।